चली आई भैया, हम सिंगर मूसलाल यादव रउआ सब भोजपुरिया श्रोता के गोड़ छुके गोड़ लागता नहीं। आज बहुत सौभाग्य के बात बा जब तूफान रिकॉर्डिंग स्टूडियो में जौना के मालिक हमार बड़ भैया सुनील भैया बानी। आज के दिन चैता के रिकॉर्डिंग होके जा रहा बा। यही चैत के महीना में एगो औरत के नया नया शादी भइल बा। भैया शादी तो हो गइल बा, शादी करा के आके उनकर बलमुआ जाके परदेश में बस गइल बाड़ी। बस गइल जब चैत के जार बहता तो हार में समा जाता, तो वो औरतिया जाके वो अपना सखी से कहता ये सखी शादी तो हो गई लेकिन हमार बलमुआ जाके परदेश में बस गई। हे चैत में मन लागत नहीं खे, हम ना दिल के बात केकरा से कहीं ये सखी। कैसे कहती औरतिया, कैसे कहती हो कि चैत में लागे ना मन हो, कि चैत में लागे ना मन हो, हमार सैया ना अइले। चैत में लागे ना मन हो, हमार सैया ना अइले। सैया ना अइले हो बहरा में गइले, बहरा में गइले हो, बहरा में गइले, चढ़ल जवानी मारे जोर हो, हमार सैया ना अइले। चैत में लागे ना मन हो, हमार सैया ना अइले। औरतिया कहतिया ये सखी का कही न मन के बात कहता न रहाता, बीचे में वही खाता। कहती औरतिया केतना कही अपन पारसानी, एने अरुआता वे चढ़ल जवानी। ए सखी अरे का कही कुछ एने हमार बलमुआ तो परदेश में चलिए गई, हई जौन जवानी बावे एने अरुआ तो एकरा के खाए वाला केहू नहीं थे। आज एतन तो बड़ा बढ़िया होई। केतना कही अपन पारसानी, एने अरुआता वे चढ़ल जवानी। अखिया से गिरे हमारा लोर हो, अखिया से गिरे हमारा लोर हो, हमार सैया ना अइले। चैत में लागे ना मन हो, हमार सैया ना अइले।
ए सखी अरे का कहियो हमार शादियों भई तो हम बाप माई के दोष ना दे ओ अगुआ के दोष देम जौन हमर शादी करो ऐसा आदमी से हाथ बाझा दल जे मेहरारू के बात तनिको नहीं खे बुझ मुसलल यादो बड़े नीरदैया देवरा संदीपवा ना होला सहैया अरे का कहिए सखी मुसलल यादो जौन बारन तू अपना औरत के छोड़ के दूसरे ठाई को काम चलता रे उनका गावला बजावला समास रही तब न ये घर के गाड़ी चलइयो तू तो दूसरे के दुआरी पे जात रहता रे प्रोग्राम में एने ओने ना मुसलल यादो बड़हनी रदैया देवरा अदितवा ना होला सहैया अरे सखी और का देखी सुनी लवा मारे बोल हो देखी सुनी लवा मारे बोल हो हमार संगा ना आइले चैत में लागे ना मन हो हमार संगा ना आइले कोई तो हमें लागे ना मन हो हमार संगा ना आइले हई चैता हो